KPS रिकॉर्डिंग स्टूडियो रेशमा बाजार। साले साले करा बापू जनिया है छठी मैया, साले साले करा बापू जनिया, साले साले करा बापू जनिया है छठी मैया, साले साले करा बापू जनिया। दी हो सुन रे एगो कोनिया है छठी मैया, दी हो सुन रे एगो कोनिया, दी हो सुन रे एगो कोनिया है छठी मैया, दी हो सुन रे एगो कोनिया। गंगा जी से लेने छिए पनिया है छठी मैया, गंगा जी से लेने छिए पनिया, दी हो सुन रे एगो कोनिया है छठी मैया, दी हो सुन रे एगो कोनिया, दी हो सुन रे एगो कोनिया है छठी मैया, दी हो सुन रे एगो कोनिया। शिवानंद सुमना बनल छे पूजनिया है सोनू मथुनी तारा पूजनिया, दी हो सुन रे एगो कोनिया है छठी मैया, दी हो सुन रे एगो कोनिया, दी हो सुन रे एगो कोनिया है छठी मैया, दी हो सुन रे एगो कोनिया। रिकॉर्डिंग बाय सुमन सरगम HD। KPS रिकॉर्डिंग स्टूडियो रेशमा बाजार मधेपुरा।